हमार नाम डॉक्टर गौरव है। हम रामनगर, पश्चिम चंपारण, बिहार में स्थित जन्मस्थान अस्पताल में काम करें। प्रणाम। हम डॉक्टर गौरव। आज हम रउआ से खाली हेपेटाइटिस के बारे में बात करे नहीं की आई। आज हम रउआ साथ बैठ के एगो बहुत पुरान डर के समझे आ समझावे आई बानी। उ डर के नाम बाटे जॉन्डिस, पीलिया। अब रउआ सोची एगो बात कि एक दिन रउआ सवेरे उठनी तो ओकरा बाद घर में केहू रउआ के चेहरा देखलक आ देख के कहलक कि रउआ आँख तो पियर बुझाता। रउआ तुरंत गईनी, आईना में देखनी कि सही में आँख के जौन सफेद वाला हिस्सा बाटे वो तो पियर हो गईल बाटे। ओकरा बाद रउआ गईनी पेशाब करे, देखतानी कि पेशाब जे बाटे वो एकदम पियर हो गईल बाटे। फिर रउआ लागता कि भूख कम हो गईल बाटे, देह एकदम टूटता, हुल जैसन आवता। बस इतने पर तो सब जगह खबर फैल जाला कि भाई इनका तो पीलिया हो गई, इनका तो जॉन्डिस हो गई। आ जैसे ही खबर फैलेला तो डॉक्टर से पहले सब लोग के सलाह शुरू हो जाला। केहू कही कि पियर चीज एकदम नहीं खाए के, केहू कही हल्दी एकदम बंद, केहू कही तेल तो छुबे मत करी है, केहू कही कि हई ऊख के रस पिय, केहू कही कि एक आदमी के हम चिन्हतानी उ झाड़ के ठीक कर देवेला, पूरा एकदम पीलिया जॉन्डिस बाहर निकाल देवेला एकदम। और तो और केहू कही कि हई एगो बोतल ला, हई पिय, पूरा लीवर एकदम साफ कर दी। अब हालत सोची उ मरीज के कि माने उ जे बाटे उ पीलिया चाहे उ जॉन्डिस से पहले उ लोग के सलाहे से ज्यादा एकदम पियर पड़ जाला। जॉन्डिस देख के घबराइल तो एकदम स्वाभाविक बाटे। बाकी जॉन्डिस चाहे पीलिया अपना आप में एगो बीमारी नहीं है, ये बीमारी के एगो निशानी है, एगो सिग्नल बाटे। ओके कारण एकदम साधारण भी हो सकता और कोनो गंभीर कारण भी हो सकता। वही से आज सबसे पहले तो दू गो बात अपना दिमाग में बैठा ली कि हर जॉन्डिस हेपेटाइटिस ना होला। हर हेपेटाइटिस में जॉन्डिस होखल भी जरूरी नहीं है। ये दू गो बात रहुआ एकदम अगर समझ लेनी तो समझ ली कि आधा भ्रम तराउर यही बेरा अभी के अभी खत्म हो गई। अब एगो मरीज आई रहे हमरा लगे, उनके आँख जे बाटे वो थोड़ा सा पियर हो गई रहे, हाथ में एगो रिपोर्ट रहे आ चेहरा एकदम उतरल रहे। जैसे अइले तो बैठते हमरा से पूछले कि डॉक्टर साहब हमार लीवर एकदम खत्म हो गई ना। हम पूछनी कि भाई के कह देलक, तो वो कहलन कि सब लोग कहता कि आँख इतना पियर हो गई बाटे, माने लीवर खराब, अब तो तहार जिंदगी खत्म। हम समझाई नहीं, हम रोकनी उनका के, हम समझाई नहीं। हम कहनी कि भाई पहले रिपोर्ट देखल जाए, ओकरा बाद जे बाटे आँख के रंग भी हम चेक कैनी, ओकरा बाद जे बाटे हम कहनी कि समस्या जे बाटे वो अभी ओके सिग्नल तो लौकता, लेकिन बीमारी जब तक ले खोजल ना जाई तब तक कुछ कहल नहीं के जा सकत। ठीक, तो वो बीमारी के समझे के बाद खोजे के बाटे। आज रउआ सबके इहे बात हम समझावे खातिर आइल बानी, एकदम आराम से फुर्सत से बढ़िया से सब समझे के बाटे कि लीवर जे बाटे वो करेला का, कब कैसे का दिक्कत हो जाला। ठीक, हेपेटाइटिस का होला आ जॉन्डिस में आ हेपेटाइटिस में फर्क कौन चीज होला, चाहे इतना प्रकार के ए बी सी का जन कितना कितना का लोग कहेला ना, तो इस सब में अंतर कौन चीज बाटे, कैसे फैलेला,
खाना से, खून से, कौन चीज से, कौन बीमारी बाटे जे बहुत ज़्यादा दिन तक जे बाटे चुपचाप छिप के रही देह में, टीका से बच सकता आदमी कि दवाई से ठीक हो सकता, कौन हेपेटाइटिस में घर के लोग के जांच करे के जरूरत बाटे, ठीक, कौन चीज़ एकदम हो जाए तो बिना देरी कैले एकदम तुरंत अस्पताल जाए के चाहिए, ठीक बाटे। तो इस सब चीज़ आज हमनी के ई वीडियो में समझल जाए। अभी वीडियो हम काहे टाइम पर बनावत तानी, दूगो कारण बा। एक कारण तो बाटे कि भाई धीरे धीरे हम चाहतानी कि जितना भी प्रकार के बीमारी बाटे, वो बीमारी सबसे संबंधित जितना भी मन में लोग के डर भ्रम जितना कुछ बा, वो सब धीरे धीरे क के हम अपना समझ के हिसाब से रउआ लोग तक पहुंचा दी। अभी ए बेरा ई हेपेटाइटिस के वीडियो बनावे के कारण ई बाटे कि अभी 28 जुलाई के विश्व हेपेटाइटिस दिवस आ गई बाटे। तो हर साल 28 जुलाई के विश्व हेपेटाइटिस दिवस मनावल जाला। 2026 हर साल एगो कोनो ओकरा तो का थीम होला एगो कि अब की साल मनावल जाता तो अब कौन चीज करे के बा। तो 2026 के जौन हेपेटाइटिस दिवस के थीम बाटे वही बाटे, अंग्रेजी में पहले बोले हेपेटाइटिस लेट्स ब्रेक इट डाउन। मतलब कि हेपेटाइटिस के रास्ता में जितना भी भ्रम बा, जितना भी लाज बाटे, जितना भी डर बाटे, जितना भी जानकारी के अभाव बाटे, जितना भी जांच और इलाज तक पहुँचे के रुकावट बाटे, इस सब के हमनी के तुरे के बाटे। हम अपन भाषा में कहीं तो हेपेटाइटिस के डर मत बढ़ाई, ओके परत खोल खोल के बढ़िया से समझ ली। सबसे पहला चीज जौन हमनी के आज समझें वो बाटे कि लीवर आखिर करेला का। सबसे पहले तो ये समझावे के पहले हम पूछें कि लीवर कहाँ बाटे। मालूम बा लीवर केने बा? लीवर जे बाटे पेट के दाहिना तरफ, ठीक, ये जौन बाती होला छाती के ओकरा नीचे से फेफड़ा के नीचे वो जब बाटे लीवर दाहिना साइड में होला और दाहिना साइड से जब बाटे थोड़ा आगे तक बीच तक आवेला। समझ गए नी? तो लीवर जब बाटे दाहिना साइड में होला, ठीक। पूरा देह में जितना अंग सब बाटे कि जौन खूब मेहनत करेला, तो वो सब मेहनती अंग सब में से एगो सबसे ज्यादा मेहनती अंग में से लीवर भी बाटे, ठीक। अब समझल जाए कि लीवर करेला का। उस समझे के पहले एगो चीज समझी, मैंने सोची 1 मिनट खातिर कि एगो घर बा, वो घर में जब बाटे एगो चौका बाटे रसोई, एगो मान ली कि बखारी बा चाहे गोदाम बाटे, ठीक, एगो साफ सफाई करे वाला जगह बाटे, एगो अलमारी बाटे, ओकरा बाद जे बाटे अगर रुआ हिसाब किताब सब लिख के रखे नी तो कोनो कॉपी डायरी होई जौन हिसाब किताब करी। हिसाब किताब सबके करे के चाही, चाहे रुआ 10 रुपया खर्च करी चाहे रुआ 10,000 रुपया खर्च करी। हिसाब किताब जिंदगी में हमेशा अपन हिसाब किताब, हम आज कितना खर्च कैनी ना कैनी, सबके हिसाब रखे के चाही, ठीक। खैर भटक गईनी हम। तो कौन कौन चीज होला? रसोई बाटे, कोनो गोदाम बा, ठीक, चाहे सफाई करे वाला जगह बाटे, अलमारी बाटे, हिसाब किताब करे वाला डायरी बाटे। इस सब चीज रउआ घर में मान ली बाटे, अलग अलग जगह पर हो सकता ये सब चीज। अब कल्पना करें कि इस सारा चीज एक जगह पर होता और वो जौन एक जगह पर ये सारा चीज होता ओके नाम है लीवर। रउआ खाना खाता नहीं, लीवर ओसे शक्ति ऊर्जा बनावे में मदद करेला। अगर मान ली कि जितना रुआ जरूरत बाटे उतना खप गई तो जौन बच गई ओकरा जमा क के रखे में भी मदद करेला, ठीक। शरीर के निर्माण खातिर, रिपेयरिंग खातिर जौन प्रोटीन बनेला, प्रोटीन बनावे में मदद करेला। केकरो अगर खून बहे लागल ओकरा जमावे खातिर कि भाई रुक जाए खून, ओकरा खातिर जौन चीज के जरूरत होला वो भी लीवर से बनेला, ठीक। अच्छा, दवाई दारू
देह में बनल जितना भी बेकार चीज सब होला, जितना भी जहरीला चीज सब होला, इस सब चीज के सफाई करे में लीवर काम करेला। लीवर जे बाटे पित्त बनावेला, भले जमा होला कहीं और ही, लेकिन बनावेला लीवर। आ खाना पचावे में उहे पित्त जे बाटे वो मदद करेला। तो लीवर खाली एगो जॉन्डिस वाला अंग नहीं है, इस शरीर के कारखाना भी बा, गोदाम भी बा, रसोई भी बा, सफाई घर भी बा, सब चीज के हिसाब करे वाला भी बाटे। ठीक, तब लीवर जे बाटे बहुत जरूरी अंग बाटे। अब लीवर समझ गई नी, अब चलल जाए हमनी के समझल जाए कि हेपेटाइटिस कौन चीज है। बहुत सिंपल एकदम सामान्य भाषा में अगर हम लोग के बताई तो उहे जो लीवर इतना मेहनत करता, उ लीवर में सूजन हो जाए तो ओकरा हेपेटाइटिस कहल जाला। ठीक, लीवर के सूजन के हेपेटाइटिस कहल जाला। अब ई सूजन जे बाटे खाली वायरस से होला का? ना, लीवर के सूजन बहुत सारा चीज से हो सकता। वायरस से हो सकता, जो हो सकता जेकरा विषय में हमने के कुछ बात कही जाई आज। ई लीवर के सूजन दारू से हो सकता, कुछ कुछ दवाई खैला से हो जाला। अब एगो बात कहे जाता नहीं, जरा सुन के बहुत लोग कही कि अभी गलत जानकारी देता, लेकिन गलत जानकारी नहीं है। बहुत सारा जड़ी बूटी, बहुत सारा ऐसन जौन दवाई नहीं खे लेकिन तब वो बाजार में बिकाता, वैसन कि लोग विटामिन कह के बेच दी, केहू कुछ कह के बेच दी। ठीक, लोग कसरत उसरत करे जाला लोग तो बड़की बड़की डिब्बा में लोग का जाने कौन कौन चीज़ खाला। ठीक, इस सब से भी जे बाटे हेपेटाइटिस हो सकता। ठीक, कभी कभी जे बाटे अपन देह के जौन सुरक्षा करे वाला इम्यूनिटी बाटे वो गबड़ा जाला, तब वो हेपेटाइटिस हो जाला। ठीक, कभी कभी जे बाटे अब लीवर में चर्बी जमता, ओकरा वजह से सूजन हो गई, ओकरो हेपेटाइटिस कहल जाए। तो खाली हेपेटाइटिस जौन शब्द बाटे वो कारण ना बतावेला, बस यह बतावेला कि लीवर जे बा परेशान हो गई बाटे। ठीक, अच्छा, तो वो मालूम बा कि साइंस हमरा बहुत पसंद बा। हमरा लागेला कि भाई हर बार वीडियो में कुछ ना कुछ साइंस के चीज हमरा समझावे के चाही। तो अब हमनी के समझल जाए कि ई जौन जॉन्डिस बाटे, ई जौन पीलिया बाटे, ई काहे होला। ठीक, हमनी के शरीर में जौन खून बहेला तो ओमे जौन ललका वो हिस्सा होला खून के, ठीक, वो टूटत रहेला हमेशा। मैंने ओके काम हो गई, उम्र खत्म हो गई, टूट जाला, फिर नया बनेला। तो वो जब टूटेला तो ओमे से एगो पियर पियर रंग के एगो सामान बनेला, ओकरा के कहल जाला बिलीरुबिन। ठीक, तो नॉर्मली का होला कि लीवर ओकरा के संभाल लेवेला आ पित्त के रास्ता से देह से बाहर निकाले में मदद करेला। बाकी अगर लीवर में सूजन हो जाए, चाहे पित्त के रास्ता में जे बाटे पथरी हो जाए, चाहे कोनो रुकावट हो जाए, ठीक, चाहे कोनो वजह से खून जे बाटे तेजी से टूटे लागे, तो पियर का सामान जे बाटे जकरा कहल जाला बिलीरुबिन, उ ज्यादा बने लागेला, देह में जमा होखे लागेला। जब जमा होखे लगी तो आँख पियर हो जाई, चमड़ी पियर हो जाई, पेशाब जे बाटे वो एकदम गाढ़ा रंग के होखे लगी। ठीक, अब बहुत लोग के पैखाना जौन बाटे वो सफ़ेद होखे लागेला, ओकर रंग बदल जाला। तो इहे स्थिति के हमनी के कहल जाला कि भाई पीलिया ह, जॉन्डिस ह। ठीक, तो पीलिया एगो निशानी ह आ ओके सबसे पहला स्टेप ई बाटे कि ओके कारण खोजल जाए। इलाज से पहले ओके कारण खोजल जरूरी बाटे। ठीक, ई गलती नहीं करेगा कि आँख पियर हो गई, जांच ना करेनी, अब मान लेनी कि हेपेटाइटिस बी हो गई बा, चाहे मान लेनी कि एक ऊँख के रस पियावत ठीक हो जाई, ये दुनू चीज गलत बाटे। ठीक, ओके, अब हमनी के समझल जाए कि हेपेटाइटिस में ABCD कौन सी कहेला लोग। ठीक, ये सबसे जरूरी हिस्सा बा जौन हमनी के आज समझे के बाटे कि हेपेटाइटिस के कुछ
प्रकार होला, हेपेटाइटिस ए, हेपेटाइटिस बी, हेपेटाइटिस सी, हेपेटाइटिस डी, हेपेटाइटिस ई। नाम याद करे के जरूरत नहीं है, लेकिन ए से लेके ई तक ले होला। ठीक, सबके नाम जे बाटे लागत है कि एक के परिवार के हाँ सबके हो, लेकिन सबके रास्ता अलग बा, सबके खतरा अलग बाटे, सबके बचाव अलग बाटे, और सबके इलाज भी अलग बाटे। ठीक, अब याद रखे खातिर हम ये हेपेटाइटिस के दो हिस्सा में बांट देता नहीं। ठीक, का है वो हम बताएं। सबसे पहले पहिलका ए, आखिरी वाला ई। ये दोनों जन बाटे ए आ ई, ये दोनों माने अगर दूषित खराब खाना पानी से देह में आवेला। ठीक, तो ए आ ई खाना पानी से आवेला देह में। बी सी डी ये तीनों जे बाटे ये खून के रास्ता से आवेला। ये अगर केकरो खून में इन्फेक्शन बाटे और वो में पहुंच गई कोनो वजह से खून करवा हो सकता बी सी डी। ठीक बा, सही तरीका से सुई ना लागल तब हो सकता। ठीक, अच्छा बी जौन बाटे वो माई से बच्चा में भी चल जाला, जो पेट में बच्चा बाटे जन्म के समय माई से बच्चा में चल जाला। ठीक, कुछ हेपेटाइटिस बाटे जे जौन शरीर के अलग अलग द्रव होला ओकरे संपर्क में अइला से हो जाला। ई याद रखे के तरीका बा। बाकी आगे पांचों प्रकार के जौन बाटे ओकरा हम बढ़िया से समझाएं कि कौन चीज बा कैसे बाटे। ठीक, अब सबसे पहले हमनी के शुरू कइल जाए ए से। ठीक, ए के याद रखी, हेपेटाइटिस ए माने आहार चाहे पानी। ए से आहार चाहे पानी, तो ए जौन बाटे आहार चाहे पानी से आवेला। ये जौन वायरस होला ये मुख्य रूप से तब फैलेला कि जब जकरा इन्फेक्शन बाटे वो आदमी गइलक कहीं पैखाना कइलक, वो पैखाना में से कोनो हिस्सा कोनो तरीका से कोनो दूसरा आदमी के मुंह तक पहुंच जाए। ठीक, गंदा हाथ, खराब पानी, खराब खाना मुंह तक पहुंच गई। सुनला से खराब लागत हुई, बाकी बीमारी के रास्ता ये है। ठीक, टाइफाइड हमनी के यहाँ बहुत होला, टाइफाइडो ऐसे ही फैलेला। अब हेपेटाइटिस ए में होला का, बुखार होई, देह टूटे लागी, भूख कम लागी, हुल जैसन आई, पेट में दर्द होई, एकदम गाढ़ा गहरा पियर रंग के पेशाब होखे लागी, आँख पियर हो जाए। ठीक, लेकिन ज़्यादातर लोग जकरा हेपेटाइटिस ए होला वो पूरा तरीका से ठीक हो जाला। ठीक है, जिंदगी भर देह के अंदर बैठल ना रहेला हेपेटाइटिस से। लेकिन कभी कभार जे बाटे लोग के लीवर भी फेल कर देवेला। केकरो पहले से बीमारी बाटे लीवर में तो लोग के लीवर फेल हो जाला। तो ये पता लगा के और ओकरा बाद डॉक्टर से देखा के फिर जौन उपाय करे के बाटे वो करे के चाही। हेपेटाइटिस ए से बचे खातिर वैक्सीन भी बाटे, लेकिन सब केहू के वैक्सीन के जरूरत ना पड़ेला। उम्र के हिसाब से केकरा खतरा बाटे, केकर कैसन स्वास्थ्य बाटे, वो हिसाब से डॉक्टर और तय करेला कि टीका के जरूरत बा कि नहीं है। अब आइल जाए हमनी के हेपेटाइटिस बी पर। ठीक, अब बी से हम कैसे याद रख ले बानी वो हम बतावा तनी, फिर रउआ अब देख ली कैसे याद रखें। बी से हम हमेशा सोचनी कि ब्लड, बी से बर्थ, बी से बॉडी फ्लूइड। अब का मतलब बाटे हम समझावा तनी। हेपेटाइटिस बी जे बाटे अगर इन्फेक्शन बा खून में हेपेटाइटिस बी वाला और वो लगे पहुंच गई तो उसे हो सकता। ठीक, जन्म के समय माई से बच्चा में जा सकता। अगर केकरो इन्फेक्शन बाटे शरीर के कोनो भी द्रव अगर संपर्क में आई तो उसे हो सकता। तो अब कैसे कैसे हो सकता, जैसे मान ली कि सुई देवे वाला रहे, जो सुई देता वो असुरक्षित तरीका से सुई देलक, एक गो सुई जे बाटे दोबारा इस्तेमाल कर लेलक, एक गो सुई से दोबारा गाँथ देलक। ठीक, ओकरा बाद जे बाटे खून जब चढ़ेला ओमे इन्फेक्शन देख के। ठीक बाटे, केकरो हेपेटाइटिस बी बाटे ओकरा साथे असुरक्षित यौन संबंध बनैला से।
ठीक, कहीं कोनो ऑपरेशन होता, चाहे दांत के कुछ करवावे जाता नहीं रहुआ, औजार जे बाटे वो स्टेरलाइज क के नइखे होत बढ़िया से, तो उसे फैल सकता। बहुत लोग गोदना गोदवावेला, अब ओके सुई के वो कितना स्टेरलाइज क के धैले बा, उसे भी हो सकता। ठीक, एगो तो हम बताइए देने की माई से बच्चा में जन्म के समय भी हो सकता। ठीक, अब हेपेटाइटिस बी कुछ लोग में थोड़ा दिन खातिर होला, ठीक हो जाला, लेकिन कुछ लोग में उ भीतर देह में जाके छुप के रह जाला, ओकरा क्रॉनिक हेपेटाइटिस बी कहल जाला। आ समय पर ओकर देखभाल ना कइल जाए, इलाज ना कइल जाए, तो लीवर में जे बाटे परमानेंट घाव बना देवेला, जेकरा सिरोसिस कहल जाला, खत्म हो जाए लीवर। अब कुछ लोग में लीवर के कैंसर के भी खतरा बढ़ा देवेला हेपेटाइटिस बी। लेकिन हेपेटाइटिस बी में उम्मीद बहुत बाटे। हेपेटाइटिस बी के खिलाफ बहुत ही असरदार टीका बाटे। और अगर केकरो मान ली कि ना छूटल हो गई, ना छूटल पूरा तरीका से, तो ओकरा खातिर जे बाटे कंट्रोल करे खातिर इलाज भी बाटे कि आदमी ओकरा कंट्रोल करके रखे। ठीक, ताकि लीवर के ज़्यादा डैमेज ना होके। तो हेपेटाइटिस बी से डरे के नहीं थे, समय पर जांच करवाओ के बा, ओकरा बाद जे बाटे टीका अगर जहाँ संभव होके तो टीका लगवाओ के बाटे, और डॉक्टर के लगे जा जाके देखावत रहे के बाटे, समय समय पर जांच करवावत रही। अब आवता हेपेटाइटिस सी। हेपेटाइटिस सी भी खून के माध्यम से आवता, बी सी डी कहले ना, खून के माध्यम से। तो अगर सुई खराब तरीका से पड़ल, एक के नीडल से दिया गई 4 आदमी के, मशीन सबके स्टेरिलाइजेशन बढ़िया से साफ सफाई से मशीन रखल ना गई, वही से ऑपरेशन हो गई, कुछ हो गई, खून चढ़ गई, जमे इन्फेक्शन रहे, सेम जौन हेपेटाइटिस बी के कहानी बाटे उहे कहानी बाटे, गोदना गोदवा लेनी। ठीक, नशा करेला लोग, सुई एक के सुई से 4 आदमी बैठ के नशा करता, वह से फैलेला। अब माई से बच्चा में भी फैल सकता, चाहे यौन संबंध बनैला से भी फैल सकता, लेकिन खून वाला रास्ता के मुकाबले ये सब चीज से हेपेटाइटिस सी थोड़ा कम फैलेला। हेपेटाइटिस सी के सबसे बड़का समस्या का बाटे कि कभी एमे कोनो साफ लक्षण ना लौकी। हेपेटाइटिस सी के वायरस जो बाटे चुपचाप लीवर में बरसों बरस तक रह जाए, और धीरे धीरे लीवर में घाव करी, सिरोसिस करी, कैंसर के खतरा बढ़ाई, ये सब चीज होला। लेकिन उम्मीद के बात ये बाटे कि अगर पता लग गई समय से, तो ज्यादातर मरीज में हेपेटाइटिस सी ठीक हो सकता। दवाई आ चुकल बाटे आज के युग में कि ज्यादातर मरीज 3 महीना 4 महीना दवाई खा के वायरस से मुक्त हो जाला लोग। बाकी एक टीका तो नहीं खे अभी तक। बी के रोके के टीका बा, सी के ठीक करे के इलाज बाटे, पर सबसे बड़ा नुकसान कौन चीज से होला? जब आदमी जांचवे ना करवावे। ठीक, अच्छा, अब हमनी के आ गई नी डी पर। डी जौन बाटे थोड़ा अलग बाटे, ये अकेले देह में अपन घर नहीं खे बसा सकत, एकरा हेपेटाइटिस बी चाही। बी नहीं खे तो डी नहीं खे। ठीक, लेकिन अगर हेपेटाइटिस बी वाला इंसान में हेपेटाइटिस डी जे बाटे वो जुड़ जाए, तो बीमारी जे बाटे इतना तेजी से बढ़ेला कि का कहीं। डी से बचे के उपाय का बाटे? हेपेटाइटिस बी के टीका, काहे कि बी रुक गई तो डी के भी रुकावट हो जाला। ठीक, अच्छा, अब आइल जाए हमने के ए बी सी डी हो गई ई पर। तब ई जे बाटे बहुत हद तक ए जैसन बाटे, जैसे कि अब शुरू में बतैले रहनी, ए आ ई खराब पानी खाना से आवेला। ठीक, बरसात में, बाढ़ में, ठीक, गंदा पानी पी लेनी, साफ सफाई ना रखनी, खुले में पैखाना पेशाब करे गईनी, चाहे पानी के जौन पाइप बाटे ओकरा बगल से नाली गुजर गई। ठीक, पर ज़्यादातर लोग में हेपेटाइटिस ई जे बाटे थोड़ा समय के बीमारी होला, ठीक हो जाला। लेकिन इहो जे बाटे हल्का में कबो ना लेवे के चाहिए। खास करके जितना गर्भवती महिला लोग होला, वो लोग में अगर जॉन्डिस होखे, ठीक,
उ लोग के एकदम ध्यान रखे के बा कि अगर प्रेगनेंसी बा, पेट में बच्चा बाटे, ओमे हेपेटाइटिस ई हो गईल तो लीवर फेल हो सकता, बच्चा के नुकसान हो सकता, माई के जान के भी खतरा हो सकता। ठीक, तो अगर केकरो पेट में बच्चा बाटे, जॉन्डिस जैसन लागता, तुरंत अस्पताल पहुंच के एकदम जांच करवावे के बाटे। ठीक, पेट में बच्चा बा, आँख पियर हो गईल, पेशाब एकदम होखे लागल पियर, चाहे बहुत उल्टी होखे लागल, बहुत कमजोरी होखे लागल। आजकल तो लोग जांचो करवा लेवेला, तो लीवर के जांच करवाइनी बढ़ल बा, घरे इंतजार नइखे करे के। ठीक, एकदम जे बाटे चल देवे के बाटे। ठीक बाटे, बहुत ज़्यादा हो गई जानकारी। अब जे बाटे फिर एक बार दोबारा बताएं। हेपेटाइटिस ए जे बाटे वो खराब खाना पानी से आवेला। हेपेटाइटिस बी जौन बाटे वो खून से, जन्म से, शरीर के जौन द्रव मिक्स हो जाला वो से, वो सबसे हो जाला। टीका एकर बाटे। सी जे बाटे खून से आई, टीका नहीं खे लेकिन इलाज हो सकता। डी जे बाटे बी के साथ रहेला, अब बी के टीका लागी तो डी से भी बचाव हो जाई। ई ए जैसन बाटे, खराब खाना पानी से आवेला, अपने आप ठीक हो जाला, लेकिन अगर पेट में बच्चा बाटे तो बहुत ज़्यादा खर्चा, बहुत ज़्यादा खतरा बाटे। ठीक ठीक, यहाँ तक ले एकदम समझ गई नहीं हमनी के कि पांचों के का कैसे बाटे सारा। ठीक बा। अच्छा, अब हमनी के आगे बढ़ल जाए कि हम हमेशा कहे नहीं कि देह बतावेला कि हमरा का दिक्कत होला, लेकिन हेपेटाइटिस में बहुत बारी बतैबो करी, बहुत बार नहियो बताई। ठीक, ने बहुत बार लोग के लागल हेपेटाइटिस भइल तो जॉन्डिस तो होइए न जाई, आँख तो पियर होइए न जाई। ना, बहुत लोग हेपेटाइटिस लेके घूमत रहेला और लोग के मालूम भी ना होला। ठीक, अच्छा, जब नया नया हेपेटाइटिस होला तो उमें का लक्षण होला? बुखार हो जाई, देह टूटे लागी, बहुत कमजोरी होई, भूख एकदम साफा खत्म हो जाई, हुल जैसन आई, उल्टी होई, पेट झरे लागी। ठीक, पेट के दाहिना साइड में चाहे ऊपर के हिस्सा में दर्द होखे लागी, भारीपन लागी, पेशाब एकदम पियर हो सकता कि आँख पियर हो जाए, चमड़ी पियर हो जाए, देह पूरा चुनचुनाए लागे। ठीक, लेकिन सब मरीज में ये लक्षण होई जरूरी नहीं है। कोनो में कम होई, कोनो में ज़्यादा होई, कोनो में कुछो ना होई। ठीक, जौन हेपेटाइटिस बी आ सी बाटे ये बहुत साल तक एकदम चुपचाप भी रह सकता है, ना दर्द, ना बुखार, ना जॉन्डिस, ना कमजोरी। तो खेतों में काम करें, दुकानों चलाएं, नौकरियों करें, सब कुछ करें, लेकिन ये भीतरे भीतर धीरे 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 लीवर के डैमेज करत रहेला। अब पहला एक पता कब लागेला कि जब पेट में पानी हो जाए, चाहे खून, उल्टी में खून आवे लागे, चाहे बहुत कमजोरी हो जाए, चाहे जांच करवाई नहीं पता लगा लीवर में कैंसर हो गई। ठीक, तो हेपेटाइटिस के सबसे जो धोखेबाज रूप बाटे वो बी या सी बाटे कि बहुत साल तक कुछ बोलबे ना करी। तो ये गलती नहीं के करेगा, हमारा आँख थोड़े पियर बा, हम काहे कराएं बी या सी के जांच, जरूरी नहीं कि हम ना कराएं। ठीक, कई बार जांच जे बाटे उहे एकमात्र तरीका होला कि इन्फेक्शन बा कि नहीं है। अब बहुत लोग का करेला, एगो जाके जांच करवा ली कि है हम अपन LFT करवा लेनी, हम अपन SGPT के जांच करवा लेनी, बढ़ल आइल बा डॉक्टर साहब, कहीं हमरा हेपेटाइटिस तो नहीं है। आ दुनिया भर के जांच, SGPT, SGOT, बिलीरुबिन, अल्कलाइन फॉस्फेटेज, माने दुनिया भर, एल्बुमिन, सब जांच करा करा के जब बाटे लोग पहुंच जाइए बोली कि हमारे लीवर बुझाता गड़बड़ा गई बाटे। खाली उतने जांच देख के तय नहीं कल जा सकत कि हेपेटाइटिस ए बा कि बी बा कि सी बा कि ई बा कि फैटी लिवर बा कि पित्त के थैली में पथरी बा कि दारू के असर बा कि दवाई के असर बा कि और ही कुछ बाटे। ठीक, वो जांच सब जौन होला वो बस खाली इतने बतावेला कि लीवर जे बाटे वो परेशान बा। परेशान काहे बाटे वो हमनी के अलग से खोजे के पड़ेला। ठीक, हेपेटाइटिस बी के जांच जे बाटे अब शुरुआत में ओके एगो HbA1c वाला जांच होला, वो जांच करा के देखल जाला, पॉजिटिव आ गई मान ली। अब पॉजिटिव आ गई तो एकर का मतलब बाटे कि आदमी घबरा जाई ना, पॉजिटिव आ गई, पूरा कहानी नहीं है।
ओकरा बाद जे बाटे जरूरत के हिसाब से डॉक्टर देखी हैं कि भाई हमरा LFT करावे के बाटे, कि हमरा वायरस के मात्रा जांच करावे के बा, एगो HBV DNA होला, मैंने दुनिया भर के जांच बाटे, अल्ट्रासाउंड करावे के बाटे का, कि लीवर में कहीं कोनो घाव तो नहीं है और ही कुछ तो नहीं है, मैंने ई सब चीज जे बाटे ओकरा बाद तय करके तब निर्णय लिया। तब ओकरा बाद निगरानी के जरूरत होला कि कब दवाई शुरू करे के बा, कि दवाई के जरूरत बा कि नहीं खे। वही तरीका से अब हेपेटाइटिस C बाटे तो शुरू में जे बाटे एगो जांच हो जाई, लेकिन खाली वो जांच पॉजिटिव आ गई तो एकर मतलब ही नहीं खे कि वायरस जे बाटे वो एकदम सक्रिय हो गई बा, दौड़त देह में ना। शरीर ई जांच जे बाटे ई बता दी कि वायरस से कबो भेंट भई रहे, अभी बाकी ना, फिर ओकरा खातिर आगे और ही दोसर जांच होला। तो कहे के मतलब ये बाटे कि एगो जांच कोनो करवा लेनी, कहीं देख लेनी, पढ़ लेनी, सुन लेनी, आ केकरो कहानी सुन लेनी, और ऊपर जे बाटे फिर हम चिंता करे लागी, चाहे 10 गो उपाय करे लागी ना। अच्छा, हेपेटाइटिस A आ हेपेटाइटिस E ओके जांच अगर मान ली कि नया जॉन्डिस भइल बाटे, पीलिया बुखार भइल बाटे, चाहे मान ली कि पता लागल कि भाई कहीं भइल बा लोग के या वहाँ के संक्रमित दूषित पानी पी लेनी, चाहे कहीं फैलल बाटे, चाहे कोनो गर्भवती महिला बाड़ी, तो जरूरत के हिसाब से डॉक्टर लोग अलग जांच करवावेला। ठीक, सब मरीज के सारा जांच करावल के जरूरत ना होला। ठीक, पहले मरीज के पूरा कहानी सुनल जाला, बीमारी समझल जाला, ठीक, ओकरा बाद जब बाटे तब जांच कइल जाला। अच्छा, कुछ लोग ऐसन बाटे कि जे लोग के जरूर डॉक्टर से पूछे के चाहिए कि भाई डॉक्टर साहब एक जांच करावे के जरूरत बा कि ना। जैसे कि गर्भवती महिला लोग के जांच करावल हेपेटाइटिस के खास करके एकदम जरूरी बाटे, काहे कि एगो जान नहीं खे, उहाँ 2 गो जान बाटे, तो ओके भी ध्यान रखे के बा। अच्छा, हेपेटाइटिस B चाहे C में जे पॉजिटिव अगर बाटे तो पति पत्नी दोनों आदमी के करावे के जरूरत बाटे, घर के बाकी सदस्य लोग के जांच करावे के जरूरत बाटे। ठीक, केकरो बार अगर खून चढ़ता वो लोग के जांच करा के देखत रहे के चाहिए, केकरो डायलिसिस होता वो लोग के जांच करावे के चाहिए। ठीक बाटे, चाहे अगर मान ली कि केकरो में पता लागता कि ना सुई सही तरीका से नहीं खेदी आइल, कोनो ऑपरेशन भइल बा, केहू गोदना गोदवैले बाटे, चाहे और ही कान नाक ई सब छेदाला, ठीक, वो सब के कोनो अगर इतिहास बा, ठीक, तो ई सब लोग में चांस हो जाला ज़्यादा। हमनियों के जैसे मान ली कि डॉक्टर लोग बाटे, नर्स लोग बा, हेल्थ केयर में काम करे वाला और ही वर्कर लोग बाटे, वो सब लोग के जांच करावे के चाहिए। ठीक, सुई देते समय अगर केकरो अपना हाथ में लग गई तो उ लोग के जांच करा के देखे के चाहिए। जेकरा में इतिहास होखे कि वो इंजेक्शन वाला नशा करेला तो उ लोग में फिर जांच करा के देखे के जरूरत पड़ेला। ठीक, केकरो अगर HIV बाटे, HIV के इन्फेक्शन, उ लोग में भी जांच करे के जरूरत पड़ेला, काहे कि HIV में एकदम देह के रोग प्रतिरोधक क्षमता एकदम कम हो जाला, तो सब प्रकार के वायरस बैक्टीरिया सब इन्फेक्शन होखे लागेला, तो उ लोग के भी करावे के चाहिए। केकरो अगर बार बिना कारण के LFT बढ़ता, उ लोग के भी जांच करा के देखे के चाहिए। एकरा पुरान लीवर के बीमारी बाटे, उ लोग के जांच करा के देखल जाला। माने डॉक्टर के कोनो ना कोनो क्लिनिकल कारण, कोनो बीमारी, कोनो कुछ सिम्टम कुछ लौके के चाहिए, तब वो हिसाब से जौन जितना जरूरत बाटे उतने जे बाटे जांच करावे के जरूरत होला। ठीक, अब जैसे मान ली कि अगर हाल फिलहाल में कहीं कोनो सुई चुभ गई, ठीक, चाहे केकरो इन्फेक्शन रहे ओके खून से कोनो संपर्क हो गई, चाहे असुरक्षित यौन संबंध केकरो से बनैनी, ठीक, अगर ये सब भइल बा तो एगो नेगेटिव जांच से कहानी खत्म ना हो जाला। कुछ इन्फेक्शन सब जे बाटे जांच में दिखाई देवे से पहले में समय लागेला। ठीक, वही से डॉक्टर के सलाह के हिसाब से दोबारा जांच करे के जरूरत पड़ेला। ठीक, अच्छा, कुछ लोग क्या करेला, पॉजिटिव रिपोर्ट देख लेलक, अपने से दवाई शुरू कर दी,
चाहे नेगेटिव रिपोर्ट देख लेलक तो सोचे कि ना अब तो हम हाल फिलहाल में वो रिस्क रहे, लेकिन अब नहीं कि अब ठीक बा, निश्चिंत। ऐसे ना होला। रिपोर्ट के इलाज ना होला, मरीज के इलाज होला। ठीक, रिपोर्ट के हमेशा मरीज के जौन कहानी बा, मरीज के जौन कष्ट बा, मरीज के जौन जितना भी समस्या बाटे ओकरा हिसाब से ओकरा साथ देखल जाला, पढ़ल जाला ओकरा। ठीक, अच्छा, अब हमनी के देखल जाए, अभी तक तो खैर बहुत बार हमने बताई कि हेपेटाइटिस जे बाटे ओके कहाँ कहाँ कैसे कैसे हो सकता। अब एक बार और देख लेल जाए कि फैलेला कैसे। ठीक, ई जौन चीज बाटे ई खास करके ज़्यादा महत्वपूर्ण बा, काहे कि ई खाली अपना बचाव खातिर ना बल्कि इंसानियत खातिर भी जरूरी बाटे। हेपेटाइटिस के बारे में गलत जानकारी मरीज के बीमारी से ज़्यादा अकेलापन दे देवेला। वैसे समझल जाए एकरा कैसे कैसे कहाँ कहाँ से आ सकता। ठीक, हेपेटाइटिस ए आ ई कैसे फैलेला, बहुत देर बतैले बानी हम ई वीडियो में। कैसे फैलेला, अगर दूषित पानी होखे, ठीक, दूषित खाना होखे, ठीक, पैखाना कइला के बाद जब बाटे बढ़िया से हाथ ना धोल जाए, खाना बनावे से पहले बढ़िया से हाथ ना धोल जाए, खाना खाए से पहले बढ़िया से हाथ ना धोल जाए। ठीक, जैसे बहुत सारा जैसे बच्चा बाटे घर में, ठीक, छोट बच्चा बा तो पैखाना कैलक कुछ कैलक, ओकरा साफ सफाई कैला के बाद ओकरा बाद जब बाटे अगर हाथ ना धोल जाए, ठीक, खुले में जब बाटे आदमी पैखाना करे चल जाए, ठीक, कहीं से पानी या नाली दोनों आसपास होखे या वो आपस में मिल गई, उसे हो सकता। ठीक, मतलब हेपेटाइटिस ए आ हेपेटाइटिस ई हाथ, पानी आ सफाई इस सबसे बड़ा बचाव बाटे। ठीक, हेपेटाइटिस ए आ हेपेटाइटिस ई में साफ सफाई, बढ़िया पानी, हाथ साफ। ठीक, ठीक बेटे। अब हेपेटाइटिस बी कैसे फैलेला, केकरो अगर बाटे, ठीक, ओके खून से अगर वो खून रउआ चढ़ गई तो उससे हो जाला। ठीक, असुरक्षित यौन संबंध अगर केकरो बाटे ओकरा साथ जे बाटे असुरक्षित यौन संबंध अगर बनाई तो फैल सकता। माई से बच्चा में फैल सकता। जब केहू रउआ के सुई देता और उस सुई देते समय अगर बढ़िया से साफ सफाई से ना देवे, अपन हाथ धोवे, ग्लव्स पहने, ठीक, सही तरीका से अगर रउआ के सुई नहीं खे देत तो हो सकता कि रउआ से पहले और ही केकरो देले होखे सुई, और जब सुई देले हो सकता कि ओकरा हेपेटाइटिस होखे। ठीक, सही तरीका से सुरक्षित तरीका से सुई दिया है। ठीक, ओकरा बाद है जौन दाढ़ी बनावेला आदमी चाहे ब्लेड बाटे, ठीक, वो सब में अगर कहीं केकरो दाढ़ी बनावल कुछ कट गई, ओमें खून लग गई, ठीक, वो आदमी के अगर हेपेटाइटिस बा तो रउआ के होखे के चांस हो जाला। ठीक, अच्छा, एगो बतैले रहनी हम गोदना उदना गोदा, सुई वाला चीज जितना देह में घुसता उ सब जे बाटे अगर साफ स्वच्छ स्टेराइल धोअल अगर नहीं खे समझ ली कि हेपेटाइटिस उससे फैल सकता। ठीक, वही तरीका से जितना भी अस्पताल में दांत के डॉक्टर के यहाँ जहाँ भी कहीं कोनो मशीन यूज होता कुछ होता, साफ सुथरा अगर ना रहे, स्टेराइल ना रहे तो उसे हेपेटाइटिस फैल सकता। ठीक, हेपेटाइटिस कैसे ना फैलेला ई जानल बहुत जरूरी बाटे, काहे कि हेपेटाइटिस के मरीज लोग के साथ ही बहुत होला कि लोग दूर कर देवेला। हेपेटाइटिस एक साथ बैठला से ना फैलेला। हेपेटाइटिस बी एक साथ बैठला से ना फैलेला। हेपेटाइटिस बी हाथ मिलायम केकरो से ना फैली, गला मिलेम ना फैली, ओकर खांसला छींकला से ना फैली, एके घर में रहला से ना फैली, एक साथ खाना खैला से ना फैली। ठीक, हेपेटाइटिस बी के मरीज के बर्तन अलग क के एक कोना में कहीं रख देनी, सब बहुत होला, करे के जरूरत नहीं है। ठीक, हेपेटाइटिस सी कैसे फैलेला, हेपेटाइटिस सी बी या सी खून से फैलेला। बाकी हेपेटाइटिस सी भी हाथ मिलावला से, गला लगला से, ठीक, साथ बैठला से, खांसी से, छींक से, ये सबसे ना फैलेला। ठीक बाटे। अच्छा, एगो खास बात कि अपना इलाका में जैसे मान ली कि बहुत लोग जाला दाढ़ी बनवावे खातिर सैलून में, ठीक, अगर वहाँ जाता नहीं तो जब जाता नहीं
तो वैसे तो अपना यहाँ जितना भी नाई लोग बाटे रउआ देखले होखेम कि वो लोग रउआ सामने नया ब्लेड ले आई, ओकरा के रउआ सामने तुरी उस तरह में लगाई या फिर रउआ दाढ़ी बनाई। ठीक, लेकिन रउआ ध्यान रखी कि नया ब्लेड निकले, ओकरा देखी कि निकलता रउआ खातिर, आ उ एगो ब्लेड से एके आदमी के दाढ़ी बने। ठीक, ये बहुत जरूरी बाटे। ठीक, कहीं नाक कान छेदावे गई नहीं तो वहाँ भी देखे के बाटे कि भाई जौन सुई इस्तेमाल होता माने इस्तेमाल एक बार इस्तेमाल होके बिगा जाए वाला सुई होखे के चाही। पूछी, बहुत बार वो सस्ता गोदना गोदवावे के चक्कर में वो महंगा बीमारी दे जाला। ठीक, अब सुई लेवे जाता नहीं रहुआ डॉक्टर के लगे सुई लेवे गई नहीं, चाहे आप लोग तो गांव में जब बाटे सुई देता, जब सुई लागता तो वहाँ देखे के बाटे कि जौन सिरिंज के पैकेट बाटे वो पैकेट रहुआ सामने खुले के चाही। ठीक, सिरिंज के पैकेट रहुआ सामने खुले के चाही, आ ओकरा बाद जब बाटे ओकरा के दिया के फिर ओकरा बाद ओकरा जैसे भी डिस्पोज ऑफ लोग करेला, जैसे भी ओकरा के हटावेला हटा ली। ठीक, एक एगो सुइया दूसरा मरीज पर कबो ना। अच्छा, सुई देते समय खाली ग्लव्स पहन लेला काफ़ी होला का ना, जे भी सुई देता वो लोग के तो पहले हाथ धोए के चाही, चाहे सैनिटाइज करे के चाही। ठीक, बहुत जरूरी बाटे। ओकरा बाद जे बाटे हर सुई खातिर नया सिरिंज नया नीडल होखे के चाही। ठीक, अच्छा, जब खून से संपर्क होखे के संभावना होखे, जैसे कि लोग कैनुला लगावेला, चाहे नस में सुई दियाला, चाहे कोनो ऐसा काम होत होखे जैसे टाका उका दियाला तो खून बहता, तो उस सब टाइम पर जे बाटे चाहे डिलीवरी होला तो ग्लव्स पहिरे के एकदम जरूरी बाटे कि ग्लव्स जे बाटे पहिरे के बाटे। ठीक, बाकी ग्लव्स जे बाटे साफ हाथ के जगह नहीं खेले सकत, साफ हाथ तो पहला चीज बाटे। ठीक, अच्छा, बहुत जगह में देखे नहीं कि एक गो ग्लव्सवा पहन के 10 गो मरीज के काम करेला लोग। ठीक, हम सब मरीज लोग से ये रिक्वेस्ट करें कि भाई रो कहीं इलाज करावे जाता नहीं, कहीं सुई लेवे जाता नहीं, ठीक, तो वहाँ जब बाटे अलग से ग्लव्स खरीद के दी, और कहीं वो इंसान के कि भाई ग्लव्स पहिर तब हमरा के सुई दो, ग्लव्स पहिर तब हमरा के हमार काम कर। ठीक, एक ग्लव्स से सब मरीज के काम क के या तब रो लगे आके वह ग्लव्स पहन के लोग काम करता, मत करवाई ऐसे। हेपेटाइटिस माने हम देखले बानी बहुत सारा मरीज लोग के कि हेपेटाइटिस बी हो गई और देह में रहे वाला हेपेटाइटिस बी रहे और रह गई देह में, वो जिंदगी भर के कष्ट हो जाला। वो और अधिकार बा नया सिरिंज हम देखें तबे हम सुई लें, ये और अधिकार है। ठीक, साफ हाथ बा कि ना, अगर वो डाउट लागता कहीं कि भाई हाथ धो के आई रुआ, चाहे सैनिटाइजर बा तो सैनिटाइजर से हाथ साफ करके आई तब हमार काम करी, ई और अधिकार बाटे। सुरक्षित इलाज मांगल ई मरीज के तरफ से बदतमीजी नहीं खे, समझदारी बाटे। हम हमेशा कहे नहीं कि हम डॉक्टर तो बानी, लेकिन हम मरीज लोग के वकील भी बानी। ठीक, तो ये हमरा और वकालत करतानी और रोगों के सिखावतानी। ठीक, नया सिरिंज, साफ हाथ, ठीक, बढ़िया तरीके से सुरक्षित इलाज मांगल इस समझदारी है। ठीक बाटे, ठीक बा। चलिए, यहाँ तक तो रउआ समझ गई नहीं कि भाई कैसे का हमनी के ध्यान रखे के बाटे। ठीक, अच्छा, अलग अलग जगह पे हम देखे नहीं कि जैसे मान ली कि लोग दांत के इलाज करवावे खातिर गई, चाहे अगर मान ली कि लोग सुई लेता तो लोग कहीं पर भी कुछो कैसहूँ सुई ले लेता, कैसहूँ कहीं भी आदमी दांत के इलाज करा लेता ना। बहुत जरूरी बाटे कि रउआ वो सब जगह पता लगाई, पूछी, और अधिकार बाटे पूछल। ठीक, कि भाई रउआ यहाँ सब मशीन उशीन स्टरलाइज कइल जाला कि ना कइल जाला। ठीक बाटे, अगर मान ली कि खून चढ़ावे के होता
ठीक। माने लोग कहीं भी खून निकाले के आ खून चढ़ावे के, ठीक, ये दुनू काम कहीं भी हो जाला, होखे लागेला ना। जौन लाइसेंस्ड जगह बाटे ओकरा खातिर उहें जाके आ तब सही तरीका से, एकदम सुरक्षित तरीका से वहाँ जे बाटे, चाहे खून देवे के बात होखे चाहे खून लेवे के बात होखे, लाइसेंस्ड जगह से वो सब काम करे के बाटे। सेफ्टी सबसे पहले जरूरी बा, सुरक्षा सबसे पहले जरूरी बा। मैंने हम आज तक ले कोनो दोसर बीमारी के बारे में हम इतना ज्यादा एक गो बात 10 बेर ना बोल ले होखे, ठीक। डरावत नहीं हम, लेकिन ध्यान रखल कितना जरूरी बा ये हम बतावतानी, ठीक। अच्छा, घर में केकरो अगर हेपेटाइटिस बी चाहे सी हो गई तो जैसे कि हम बताइनी, थरिया अलग नहीं खे करे के, अलग रूम में नहीं खे छोड़े के, ठीक। चाहे हो गई तो बच्चा बाटे तो ओकरा गोद में देवे से लोग रोके लागेला, खाना बनावे से रोके लागेला, सब नहीं खे करे के, सब ठीक। वो इंसान के भी सोची, मरीज बा, बीमारी बाटे, एगो चीज हो गई बाटे आ ओकरा बाद ओकरा अलग थलग क देल जाए, का गुजरी वो इंसान पर। करे के का बाटे कि घर के सदस्य, पति पत्नी, ये सब लोग डॉक्टर के सलाह से जांच करवाई, ठीक ठीक बाटे। हेपेटाइटिस बी में जिनका हेपेटाइटिस बी के इन्फेक्शन नहीं खे भइल वो सब लोग वैक्सीन लगवा सकता, ठीक, एकदम लगवाइए लेवे के बाटे। अच्छा, आ ध्यान रखे के बाटे कि भाई हम अपन रेजर अलग रखतानी, ब्रश अलग रखतानी, एक के नीडल से दूसरा जगह, घाव कोनो अगर खुलल घाव बाटे तो ओकरो झाँप के रखे के बाटे, ठीक। कहीं पे कुछ सफाई उफाई करे के बा, खून बा वहाँ, तो ग्लव्स पहन के करे के बाटे। हेपेटाइटिस बी या सी वाला इंसान लोग जो बाटे वो लोग खतरा नहीं खे, जानकारी ना होखला से असुरक्षित व्यवहार कईल खतरा बाटे। मरीज से दूरी नहीं खे बनावे के, सही सावधानी अपनावे के बाटे, ठीक। अब हेपेटाइटिस बी के जौन टीका बा ओकरा बारे में जो बाटे कुछ बात हम फिर और ही बताएं कि बच्चा के जब जन्म होला, ठीक, तो जन्मते 24 घंटा के भीतर ओकरा हेपेटाइटिस बी के पहला डोज लाग जाए के चाहिए, ठीक बा। सरकार हेपेटाइटिस बी के जन्मते वाला जौन डोज होला तुरंत देवेला सरकार, ये और अधिकार बाटे, ठीक। तो अगर डिलीवरी होता तो कहीं डिलीवरी होता 24 घंटा के भीतर रउआ हेपेटाइटिस बी के टीका सरकारी अस्पताल में जाके लगवाई, ठीक। सरकार हमनी खातिर ई सुविधा कइले बाटे। ओकरा बाद जे बाटे सरकार के जौन पूरा शेड्यूल बा कि 24 घंटा के भीतर लागी, फिर ओकरा बाद 6 सप्ताह पर लागी, 10 सप्ताह पर लागी, 14 सप्ताह पर लागी, मैंने एगो पूरा चार्ट बाटे, मिलतो ही किताब हॉस्पिटल से, तो टाइम टाइम से सारा टीका जे बाटे वो लगवावे के बाटे। बहुत लोग घरे डिलीवरी करावेला, ठीक, घरहूँ डिलीवरी भइल बाटे तो जौन भी राउर नज़दीक के हेल्थ सेंटर होखे सरकारी वहाँ जाई आ जाके वहाँ जाके टीका लगवा लेवे के बाटे, ठीक। यानी एगो चीज़ होला कि सब लोग सोचेला कि रात में अचानक से जब बाटे एकर दर्द शुरू हो गई तो कहाँ ले जाइल जाए डिलीवरी करावे खातिर, ये सोचल ठीक बा, लेकिन इहो सोचल बहुत जरूरी बाटे कि बच्चा हो गई तो ओकरा बाद जब बाटे कहाँ जाके हम टीका लगवाएं, ठीक। अच्छा, अगर माई हेपेटाइटिस बी पॉजिटिव बाटे, कहले रहनी कि अगर माँ के बाटे तो माँ से बच्चा के भी होखे के संभावना होला, लेकिन सबसे पहले घबराए के नहीं खे, ना लजाए के बाटे, ठीक, ना ऐसा फैसला लेवे के बाटे कि अब तो हम बच्चा नुकसान करवा देता नहीं, अपने से कोनो फैसला नहीं खेलेवे के। डॉक्टर के दिखाई, डॉक्टर जब बाटे सब चेक कराई कि कैसन लीवर के का स्थिति बाटे, कितना वायरस के लोड बाटे, ठीक। बहुत ज़्यादा जब होला तो कुछ लोग के प्रेगनेंसी के दौरान जब बाटे, जब गर्भवती महिला लोग रहेली तो उ लोग के ओके दवाई दियाला ताकि वो जौन इन्फेक्शन माँ के देह में बाटे वो बच्चा तक ना पहुँचे, ठीक।
अच्छा, अगर हेपेटाइटिस बी पॉजिटिव आ गई बाटे तो डिलीवरी ऐसा जगह करावे के बाटे कि जहाँ पर बच्चा के तुरंत हेपेटाइटिस बी के टीका मिल जाए। अच्छा, ओकरा अलावे और भी कुछ कुछ चीज़ होला कि जौन हेपेटाइटिस बी अगर मान ली पहुँच गई बाटे तो ओकरा मारे खातिर कुछ दवाई सब होला, तो उ सब चीज़ जो बाटे जन्मते तुरंत मिल जाए। तो अगर कोनो हेपेटाइटिस बी पॉजिटिव माई बाड़ी तो उनके जन्मल बच्चा में इस सुरक्षा में देरी ना होखे के चाहिए। ठीक। अच्छा, और कुछ सवाल पूछे लो कि भाई माई के हेपेटाइटिस बी बा तो बच्चा के जब बाटे वो दूध पिया सकत ताड़ी कि नहीं कि दूध पिया सकत। सही तरीका से माने उचित जब बाटे सुरक्षा माई के बच्चा के सबके दे के ओकरा बाद दूध पिया सकत ताड़ी, हेपेटाइटिस सी भी। ठीक, लेकिन इस सब चीज जे बाटे डॉक्टर से सलाह लेके करे के बाटे। ठीक, ओके। अब जे बाटे बहुत लोग कहे बच्चा में तो टीका पड़ गई, बड़ा लोग के का होई? बड़ा लोग के भी टीका अगर पहले नहीं खे लागल, ठीक, तो टीका लगवा लेवे के चाहिए। ठीक, हम तो कहें कि भाई सभी के हेपेटाइटिस बी के टीका सब केहू के लगवा लेवे के चाहिए, 3 गो टीका पड़ेला ओके। ठीक, सब केहू के लगवा लेवे के चाहिए। लेकिन खास करके रउआ अगर कोनो अस्पताल में काम करतनी, रउआ के घर में अगर केहू एको गो पॉजिटिव मरीज बाटे हेपेटाइटिस बी के, ठीक, चाहे पति पत्नी में से केहू एक आदमी बाटे दूसरा के नइखे भइल अभी तो दूसरा इंसान के टीका लगा लेवे के चाहिए। डायलिसिस वाला लोग के अगर हेपेटाइटिस बी नइखे टीका लगा लेवे के चाहिए। बार बार केकरो खून चढ़ता उ लोग के हेपेटाइटिस बी के टीका लगा लेवे के चाहिए। ठीक, लेकिन एके जांच, एके टीका, ये सब के बारे में पूछी डॉक्टर से। ठीक, राउर डॉक्टर के जिम्मेदारी बाटे कि राउर सब सवाल के जवाब देवे। ठीक, कम से कम हमरा लगे तो जे आवेला लोग एक मने 10 बेर लोग आके हमरा से सवाल पूछेला, हमार जिम्मेदारी बाटे कि हम लोग के जवाब दी। ठीक, अच्छा, कुछ लोग का करेला कि टीका लगवा लेलक एगो, ओकरा बाद भूल गई। पूरा जौनों के शेड्यूल बाटे जितना जितना दिन पर 3 गो टीका लागे के बाटे वो हिसाब से लागे के चाहिए। ठीक, इन्फेक्शन होखे से बच जाए के बाटे। ठीक, अच्छा, अगर पहले से हेपेटाइटिस बी हो गई बा तब टीका हेपेटाइटिस के बाहर ना निकाली, ओकरा खातिर अलग से सारा जांच उच सब करे के जरूरत बाटे। ठीक, अब हमनी के देखल जाए इलाज के बारे में, का इलाज बा का नहीं के। हेपेटाइटिस ए में जनरली वायरस वाला दवाई ना दियाला। ठीक, हेपेटाइटिस ए में का करे के होला? खूब आराम, खूब पानी, पौष्टिक खाना। अगर मान ली कि उल्टी होता चाहे एकदम पेट झरे लागल, ठीक, तो वैसन स्थिति में जब बाटे मरीज डिहाइड्रेशन में ना चल जाए, देह के सारा पानी ना निकल जाए तो अस्पताल जाके वो दिखा लेवे के चाहिए, अपना वो सब मैनेज हो जाई। बाकी ज़्यादातर लोग हेपेटाइटिस ए के ठीक हो जाला अगर ये सब छोटे छोटे चीज़ अगर मैनेज कर लिया जाए। अगर ज़्यादा हो जाए भाई हॉस्पिटल में जाके भर्ती हो जाई। हेपेटाइटिस जब बाटे वो रिस्क लेवे वाला चीज़ नहीं है। ठीक, अच्छा, वैसे ही हेपेटाइटिस ई में भी ई के इलाज भी ऐसे ही होला कि अगर बहुत उल्टी होखे लागल, चाहे मरीज एकदम जब बाटे एकदम दिमाग कंफ्यूज हो गई, कुछ से कुछ बोलता, ठीक, चाहे खून गिरे लागल, ठीक बाटे, चाहे कि अगर पेट में बच्चा बाटे तो अस्पताल जाके भाई इलाज करवाई। बिना मतलब के दवाई, खास करके लीवर के नुकसान करे वाला दवाई सब अपने से नहीं खे लेवे के। ठीक, हेपेटाइटिस बी के अगर पॉजिटिव रिपोर्ट आ गई तो हर आदमी के तुरंते गोली होके शुरू हो जाई जरूरी नहीं है। कुछ मरीज लोग के नियमित जब बाटे वो लोग के जांच करा करा के देखे के जरूरत पड़ेला। कुछ मरीज लोग के वो वायरस मारे वाला दवाई देवे के जरूरत पड़ेला। लेकिन ये सब फैसला निर्भर करेला कि देह में कितना वायरस बाटे। ठीक, ओके लीवर के जे बा कितना काम करता, लीवर में और ही कोनो घाव चाहे कोनो बीमारी तो नहीं है भाई, का उम्र बाटे, पेट में बच्चा तो नहीं है, दोसर का बीमारी बाटे, बहुत सारा चीज देख के तब ओके इलाज शुरू कइल जाला। और जब इलाज शुरू हो जाए तो अपने से दवाई बंद नहीं है करे कि हमरा अब ठीक लागता ना। अचानक दवाई बंद कैला से बहुत सारा मरीज में बीमारी फिर तेजी से बढ़े लागेला। ठीक, अब हेपेटाइटिस डी, हेपेटाइटिस सी। हेपेटाइटिस सी
ई उम्मीद भरल हेपेटाइटिस बाटे। ठीक, हेपेटाइटिस सी के दवाई बा, कुछ सप्ताह के गोली चलेला, वायरस खत्म हो जाला। ठीक, लेकिन इलाज से पहले इन्फेक्शन कंफर्म कइल जाला, लीवर के हालत देखल जाला, किडनी के हालत देखल जाला, दोसर और कोनो दवाई चलत होई तो उ दवाई या ई दवाई में कुछ आपस में उससे कुछ गड़बड़ी तो ना होई उ देखल जाला। ठीक, बाकी पूरा स्वास्थ्य के जब बाटे एक पिक्चर पूरा देख के तब दवाई शुरू कइल जाला। इंटरनेट से दवाई खोज के या इंटरनेट से दवाई खरीद के अपने से दवाई मत शुरू करी। हम फिर कहतानी, हम कबो आज तक ले कोनो दूसर बीमारी खातिर डरैले नहीं की, लेकिन हेपेटाइटिस रिस्क नहीं खेलेवे के। हेपेटाइटिस डी के बारे में हम बतैले रहनी कि जरा बी होई ओकरा साथे डी होई, या जब डी होला तो बीमारी और गंभीर हो जाला। ठीक, तो हेपेटाइटिस बी जब हो जाए तो एकदम डॉक्टर के नियमित देखभाल में अपन इलाज करावे के बाटे। पॉजिटिव रिपोर्ट जे बाटे कोनो भी हेपेटाइटिस के, उसे निराशा में नहीं खे जाए के। ठीक, पॉजिटिव रिपोर्ट आवता तो इलाज तक पहुँचे के बाद इलाज करवावे के बाटे। ठीक बाटे, ये तो हो गई सब वायरस के कहानी। अब जे बाटे हेपेटाइटिस खाली वायरस से ना होला। ठीक, चाहे हर बार जे बाटे और लीवर के फंक्शन टेस्ट जे बाटे वो गड़बड़ाइल बा, वो हमेशा वायरस के कारण ना होला। चाहे लीवर में सूजन बाटे हमेशा वायरस के कारण ना होला। ठीक, दारू पिए से होला, खूब शराब पी, लीवर गड़बड़ाई, लीवर में चर्बी जम जाए, लीवर में सूजन हो जाए। एगो चीज होला सिरोसिस। ठीक, वो लीवर जे बाटे एकदम माने कड़ा हो जाए, नारंगी रंग के हो जाए लीवर। ठीक, लीवर फेल हो जाए। तो बहुत ज़्यादा शराब पीला से भी होला। ठीक बाटे, तो अगर ये सब बाटे लीवर के बीमारी हो गई बाटे तो डॉक्टर से सलाह ली। जब तक सलाह तक पहुँचत नहीं की तब तक सबसे पहले शराब पूरा तरीके से बंद कर दी। ठीक, अच्छा, फैटी लीवर से भी होला हेपेटाइटिस। मोटापा बा, डायबिटीज़ बा, कोलेस्ट्रॉल बढ़ल बा, गतिविधि कम बा, चलल फिरल दौड़ल कम बाटे, ये सब के साथ फैटी लीवर हो जाला। ठीक, कुछ लोग में बस खाली चर्बी जम जाला, कुछ लोग में चर्बी के साथ सूजन हो जाला, लीवर डैमेज हो जाला। ठीक, इहो एगो कारण बाटे। ओकरा बाद कुछ दवाई सबसे सब लोग जे बाटे ऐसे ही मन थोड़ा बहुत दुखाइल कि तुरंत जाके दर्द के दवाई ले आईनी, आके दर्द के दवाई खा लेनी। एगो खाए के रहे बहुत ज़्यादा दुखाता, आज हम 2 गो खा लेता। मैंने लोग जे बाटे बिना डॉक्टरी सलाह के दर्द के गोली खाता। ठीक, दर्द के गोली से होला। ठीक, कुछ एंटीबायोटिक भी जे बाटे सब जगह ऐसे ही खुला मिलता, बिना रुआ के देखले चेक कैले एंटीबायोटिक सब जगह मिलता। अब वो एंटीबायोटिक कुछ होता तो लोग सर्दी हो गई, खांसी हो गई, एंटीबायोटिक फाँकता लोग। ठीक, 10 बेर हो गई, 10 बेर एंटीबायोटिक खा लेनी, ये सब लीवर के गड़बड़ी करेला। ठीक, लोग आजकल कसरत बहुत करता, जिम जाला लोग। जिम गईला पर वहाँ जे बाटे लोग कुछ से कुछ रुआ के कही कि वजन कम करे खातिर हई पाउडर पी ल, तो हई कल। भाई जेकरा विषय में अगर वो समझ में नहीं खे आवत तो वो चीज़ लेके जे भी रहो डॉक्टर बाटे उनका लगे जाई, उनका से पूछी कि हई हम खाएम तो कोनो दिक्कत नहीं खे नू, तबे खाएं। ठीक बाटे, ना तो कब कौन चीज़ लीवर के डैमेज कर देवे। या लीवर बहुत जरूरी चीज़ बा, लीवर के बचा के रखे के बाटे एकदम। तो ये सब भी लीवर के चोट पहुंचा सकता। बहुत सारा जे बाटे हम देखे नहीं कि लोग बड़का बड़का डिब्बा खाए पिए वाला जे बाटे ऊपर लिखल रहला कि एकदम प्राकृतिक सामान बाटे। ठीक, वो सब प्राकृतिक सामान जे बाटे लीवर खातिर सुरक्षित होई ये जरूरी नहीं है। सब प्राकृतिक सामान जे बाटे रउआ लीवर के जौन दिक्कत बाटे ओमे काम आई इहो जरूरी नहीं है। ठीक, तो जौन चीज़ भी रउआ लेता नहीं, जैसे मान ली डॉक्टर के लगे अगर रउआ गई नहीं, कोनो किस्म के गोली खाता नहीं, कोनो सिरप पियता नहीं, कोनो जड़ी बूटी वाला चीज़ करता नहीं, चाहे कोनो चीज़ के छाल मिलैनी, कुछ कैनी, काढ़ा बनैनी, पीनी, कोनो पाउडर, कोनो चीज़ के रउआ इस्तेमाल करता नहीं,
तो सब जे बाटे अपना डॉक्टर के बताई। ठीक, कुछ कुछ जे बाटे हेपेटाइटिस, कुछ अलग किस्म के भी हेपेटाइटिस होला, जैसे कि जौन हमनी के शरीर के आपन जौन इम्यूनिटी बाटे, इम्यूनिटी माने अपना शरीर के सुरक्षा करे वाला जौन सिस्टम बा, उ सुरक्षा करे वाला सिस्टम जे बाटे उ गलती से अपने लीवर पर अटैक कर देवेला, हमला कर देवेला ओकरा ऊपर। ठीक, वो एक टाइप के हेपेटाइटिस होला, ऑटो इम्यून हेपेटाइटिस कहल जाला, नाम भूल जाई। लेकिन एगो ऐसन भी हेपेटाइटिस होला, इन्फेक्शन ना हो, ई जे बाटे अपने जौन शरीर बा वो अपने लीवर पर अटैक कर देला, ओकर भी इलाज होला, डॉक्टर के लगे जाई, डॉक्टर के समाधान बताई है। ठीक, बचे के कैसे बाटे हेपेटाइटिस से, कैसे बचे के बा? ठीक, ए आ ई से बचाव खातिर सबसे जरूरी बा सुरक्षित पानी। अगर रउआ जहाँ से भी पानी पियतानी उ पानी कहाँ से आइल बा ऊपर भरोसा ना होखे, ठीक, तो रउआ अपन जैसे भी बा अपना साथे पानी लेके घूमी, पानी उबाल के ठंडा करके पी। ठीक है, जैसे मान ली कि लोग जाता गोलगप्पा खाता और पुचका पानी पूरी, तो वो पता होगा कि चाहिए कि कौन पानी में बनता हो। ठीक, बाढ़ में, बरसात में, इस सब टाइम में विशेष ध्यान रखे के चाहिए। ठीक, पैखाना कैले के बाद साबुन से हाथ धोई बढ़िया से, खाना बनावे के पहले बढ़िया से हाथ धोई, खाना खाए से पहले बढ़िया से हाथ धोई। ठीक, हाथ अपन साफ रखल एकदम जरूरी बाटे। ठीक, खुला में पैखाना करे नहीं खे जाए के। अब पिए वाला पानी जे बाटे वो हमेशा एकदम साफ जे बाटे जगह से वो होके के चाहिए। बाहर जे बाटे जैसे मान ली कि काट के फल बिकेला, ठीक, अगर केहू बढ़िया से साफ सफाई से हाथ धो के सब करके बढ़िया से जे बाटे साफ पानी से फल के धो के खियावता तो ठीक बा, लेकिन ध्यान रखे के बा बर्फ़ डाल के जैसे मान ली जूस शरबत कहीं कुछ मिलता तो पता होके के चाहिए कि वो बर्फ़ कैसन बाटे, कौन पानी से बनल बा। ठीक, कोई कुछ खाए जाता नहीं, समोसा बा साथ में चटनी बा, वो चटनी में कैसन पानी डालल बा। खाना एकदम जब बाटे स्वच्छ खाना, जब तक रउआ ओके ध्यान ना रखे कहीं से भी आ सकता। ऊख के रस, अब ऊख के रस बनावे वाला कितना सफाई से रउआ रस बना के देता, वो में वो बर्फ़ डालता तो कैसन बर्फ़ डाल देता, वो कितना सफाई से करता, सब चीज़ ओकरो ध्यान रखे के बा। एक तो वो दवाई नहीं खे हेपेटाइटिस के, ठीक, लेकिन वो रस निकाल लग, अब कौन चीज हाथ साफ बा, मशीन साफ बा, गिलास साफ बा, बर्फ़ कैसन बा, पानी कैसन बा, और इन्फेक्शन ना बढ़ जाए उससे। ये सब हो गई कि ए आ ई से कैसे बचे के बा। बी सी और डी से कैसे बचे के बा हम बता चुकल बानी। नया नीडल चाहिए, नया सिरिंज चाहिए, खून चढ़ता तो एकदम सुरक्षित तरीका से, दाढ़ी बनवावे जाता नहीं तो नया ब्लेड से, ओकरा बाद जब बाटे गोदना उदना गुदवावता नहीं तो ओमे जब बाटे जो नीडल यूज़ होला वो चाहिए एकदम स्वच्छ, ठीक बाटे। रेजर उजर घर में इस्तेमाल करता नहीं तो एक के रेजर 4 आदमी इस्तेमाल ना करे, ठीक है। नीडल तक कबो ना, सिरिंज तक कबो नहीं के शेयर करेगा कि हाँ इस ताकत के सुई बा ये सिरिंजवा से तहरो दे देता नहीं, तहरो दे देता नहीं ना, ठीक। ओकरा बाद जे बाटे अगर केकरो हेपेटाइटिस बी के संभावना बा, उनका साथ अगर वो संबंध बनावतानी तो उनमें भी सुरक्षा कंडोम के इस्तेमाल इहो जरूरी बाटे। रउआ अगर स्वास्थ्य कर्मी बानी तो हेपेटाइटिस बी के टीका लेहल जरूरी बाटे। अगर वह कहीं सिरिंज चूह जाता सुई देते समय चाहे कुछ, तो भाई तुरंत जाके डॉक्टर से दिखाई और ओकरा बाद कुछ कुछ दवाई सब चलेला वो सब चलवाई, ठीक बाटे। आज रउआ पूछे के चाहिए घर में कि केकरो हेपेटाइटिस बी चाहे सी के रिपोर्ट पॉजिटिव तो नहीं खे आई, अगर बा तो ओकरा के छुपावे के नहीं खे, वो इंसान से दूरी नहीं खे बनावे के, पूरा परिवार के जांच टीका सब के प्लान बनाए, ठीक ठीक बाटे। अब अगला एगो बहुत जरूरी सवाल जो सब केहू पूछेला कि पीलिया हो गई बा जॉन्डिस तो खाई कौन चीज, ठीक, ये सवाल सब केहू पूछेला, सही भी बा, ठीक। सबसे पहला चीज कि पियर खाना खैला से पीलिया ना बढ़ेला, जॉन्डिस ना बढ़ेला पियर खाना खैला से।
तो हरदी, दाल, केला, पपीता, आम सब के रंग पियर है। ठीक, ऐसे आँख के पीलापन के कोनो संबंध नहीं है। ठीक, का कही जाए, खाली ऊँख के रस पियल जाए? दी जवाब, अब तो सीख गई बानी रहुआ, ऊँख के रस एक दवाई नहीं है। ठीक, उल्टा अगर के कोई चीनी के मरीज बाटे लागल पिए ऊँख के रस, चीनी बढ़ा दी। ठीक, तो ध्यान ये रखेगा बाटे कि बहुत भारी खाना, बहुत मसालेदार खाना नहीं खे खाए के, बहुत तेल वाला खाना नहीं खे खाए के। काहे कि सबसे जब बाटे फिर हुल जैसन आवे लागी, चाहे उल्टी होखे लागी। ठीक, ये सब भी जब बाटे होखे लागेला। तो कौन चीज़ खाई, तो खाली बतावा तनी कि कौन चीज़ नहीं खे खाए के, चाहे क्या करे के बा। सादा घर के खाना खाई। ठीक, भात रोटी कम मात्रा में, दाल कम मात्रा में, सब्जी फल सब थोड़ा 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 खाई। काहे कि लीवर गड़बड़ बा तो पचे उचे में भी दिक्कत होई, पेट भारी हो जाई। खाई दही रहुआ खा सकता नहीं अगर सूट करता रहुआ तब। ठीक, अब दूसर चीज़ की भाई डॉक्टर से पूछी, डॉक्टर लोग बता ही रहुआ कौन चीज़ खाए के बाटे। ठीक, पानी खूब पिए के बाटे। ठीक बाटे, अगर मान ली केकरो उल्टी ज़्यादा होता, पेट एकदम भरल भरल लागता, चाहे किडनी के समस्या बा, चाहे लीवर के समस्या बहुत ज़्यादा हो गई बा, तो वो लोग खातिर अलग किस्म के खान पान के सब व्यवस्था होला। ठीक, वो डॉक्टर बताई। ठीक बाटे, भूखले नहीं खे रहे के। अगर ठीक होखे के बाद तो शरीर के ऊर्जा भी चाहिए, शरीर के प्रोटीन भी चाहिए। ठीक, वो खाली लीवर गड़बड़ बा बोल के ओकरे नाम पे खाली ग्लूकोज थोड़े पिए के बा। कौन चीज़ नहीं खे पिए के? शराब, दारू पूरा तरीका से बंद। ठीक, दवाई, दर्द के दवाई अपने से नहीं खे खाए के, एंटीबायोटिक गोली अपने से नहीं खे खाए के। ठीक, कोनो प्रकार के कुछो केहू दे देता कि हई खा ली ऐसे ठीक हो जाइए, हई पी ली ऐसे नहीं खे करेगा भाई। और केहू देता तो इज्जत से ले ली, लेकिन डॉक्टर से अपना पूछी। ठीक, तो जॉन्डिस होता तो खाना के रंग नहीं खे देखे के, सफाई देखे के बा, खाना के संतुलन देखे के बाटे, मरीज के हालत देखे के बाटे। ठीक बाटे, ओके। अब जे बाटे हमनी के बात कइल जाई कुछ भ्रम सब के बारे में कि का भ्रम बाटे। ठीक, कुछ लोग में ही भ्रम होला कि अगर जॉन्डिस भइल बा तो ये हेपेटाइटिस हो गई, लेकिन ये सच नहीं है। रो मालूम बा अभी तक कि अगर जॉन्डिस भइल बाटे तो हो सकता कि पथरी के वजह से होके, पित्त के थैली के पथरी की वजह से होके लोग बहुत एकदम भांति भांति के दवाई खा ले बा, ओकरा वजह से होके। ठीक, खून के कोनो बीमारी के वजह से भी हो सकता, लीवर के दोसर बीमारी की वजह से भी हो सकता, चाहे और ही कोनो कारण हो सकता। ठीक, अच्छा, ओकरा बाद दोसर भ्रम, हेपेटाइटिस बी वाला इंसान के साथ खाना खैला से बीमारी फैली। सच बा? झूठ बाटे। साथ बैठला, साथ खैला, हाथ मिलैला, गला मिलला से बी सी ना फैलेला। ठीक, तेसर भ्रम, ये तो हम कई बेर दूर कैनी, पियर चीज सब बंद कर दहो ना, खाना के रंग से जॉन्डिस ना बढ़ेला, पीलिया ना बढ़ेला। चौथा, ऊँख के रस पीला से ठीक हो जाए, रउआ जवाब जाना तानी ना होला। पांचवा भ्रम, हमार लिवर के रिपोर्ट एकदम नॉर्मल आ गई बाटे, तो अब तो हमरा हेपेटाइटिस नहीं है। ऐसा ना होला, हर प्रकार के हेपेटाइटिस के जब बाटे अलग स्पेसिफिक जांच होला, वो जांच से फिर पता लग सकेला। छठा भ्रम, अगर हम खरबिरुआ दवाई खातानी तो वो खरबिरुआ दवाई जब बाटे वो नुकसान ना करी। सची बाटे कि बहुत सारा खरबिरुआ दवाई सब, बहुत सारा जब बाटे वजन कम करे वाला दवाई सब, ये सब लिवर के बहुत गंभीर चोट पहुंचा सकता। हेपेटाइटिस बी हमरा हो गई, सातवां भ्रम, हेपेटाइटिस बी हमरा हो गई, जिंदगी खत्म। सच ही बाटे कि अगर सही से ओकर देखभाल कइल जाए
ओकर मॉनिटरिंग कइल जाए, ओकर इलाज कइल जाए, शराब से जे बाटे दूरी रखल जाए, समय पर जे बाटे जांच होखे, तो इंसान लंबा बढ़िया जिंदगी जी सकता। ठीक। 8वां भरम, हेपेटाइटिस सी के इलाजे नइखे। अब तक वो जान गइल बानी कि हेपेटाइटिस सी में अधिकतर मरीज दवाई खा के ठीक हो सकता। 9वां भरम, हेपेटाइटिस बी के हम टीका लगवा लेम तो जौन पुरनका इन्फेक्शन रहे खत्म हो जाए। सच ही बाटे कि अगर टीका रुआ इन्फेक्शन होखे से पहले लगाएम तो बचाई। इन्फेक्शन हो गई बा तो ओकर जांच, ओके इलाज सब अलग तरीका से होला। 10वां भरम, जॉन्डिस रहे हमरा झड़वा लेनी हम तो अब जांच के जरूरत नहीं है। सची बाटे कि झड़ैला से ही थोड़े पता लगी कि कारण का बाटे, ना पता लगी कि वायरस बा, ना ही पता लगी कि पथरी हो, ना ही पता लगी कि लीवर फेल भइल बाटे, आ कि बिलिरुबिन काहे बढ़ल। कोनो चीज़ के कारण पता ना लागी। कारण पता ना लागी तो सही इलाज होखे में देर हो सकता। ठीक। तो ये सब भरम के अपना दिमाग में से निकाल देवो के बाटे बाहर। ठीक। अब कुछ गंभीर बात कही जाए कि कब हमनी के 1 मिनट देरी नहीं करे के अस्पताल जाए से। ठीक। यही सब खूब ध्यान से सुनी। अगर वह लागत कि बाकी घर में और ही लोग के भी ये बात सुनावे के चाही और ही लोग के बुला ली। ठीक। कि सब लोग के लगे ही जानकारी हो जाए। अगर जॉन्डिस बा चाहे हेपेटाइटिस बा और मरीज जे बाटे एकदम सुस्त हो जाए, बार बार सुतत रहे, कुछ पूछला पर ठीक से जवाब ना देवे, कबो अटपट बोले लागे, व्यवहार बदल जाए, ठीक, बेहोशी होखे लागे, तो ये जे बाटे लिवर फेलियर हो सकता। और लिवर फेलियर के वजह से दिमाग पर असर के ही संकेत हो सकता। तुरंत अस्पताल जाए के भाई, देरी नहीं खे करे के। ठीक। अगर खून के उल्टी होखे लागल, काला पैखाना होखे लागल, नाक से खून गिरे लागल, मसूड़ा से खून गिरे लागल, देह पर अपना नीला लाल दाग दिखाई देवे लागे, तुरंत अस्पताल जाए के बाटे। ठीक। अगर बार बार उल्टी होखे लागल, एकदम जे बाटे मने पेशाब एकदम कम हो जाए, कमजोरी हो जाए, सांस एकदम तेज हो जाए, तुरंत अस्पताल। समय नहीं के देखे के, तुरंत अस्पताल जाए के बाटे। अगर पेट तेजी से फूले लागल, गोड़ सूजे लागल, पेट में खूब दर्द होखे लागे, तेज बुखार हो जाए, तुरंत अस्पताल। अगर जॉन्डिस बा, केहू गर्भवती महिला बाड़ी, चाहे छोट बच्चा बाटे, चाहे बहुत बुजुर्ग बाड़न, ठीक, चाहे पहले से लीवर के कोनो बीमारी बाटे, चाहे दारू पिए लें पहले से, देरी नहीं खे करे के भाई, एकदम अस्पताल चली तुरंत। अगर जॉन्डिस के साथे साथे पैखाना जे बाटे उ फीका माने उजर होखे लागे, ठीक, तेज पेट में दर्द होखे लागे, बुखार लागे, ठीक, चाहे दहिना साइड से दर्द जे बाटे पीठ तक जाए लागे, ठीक, तो ये संभव बा कि पित्त के थैली के रास्ता में, पित्त के रास्ता में जे बाटे कुछ रुकावट होखे, चाहे कोनो इन्फेक्शन होखे, तुरंत जांच जरूरत बाटे, तुरंत इलाज जरूरत बाटे, तो एकदम तुरंत अस्पताल चल दे के बाटे। ठीक। मैंने घर में आँख के रंग देखत नहीं के बैठे के पियर कम बा बेसी बा कैसे बाटे। मरीज के हालत देखी कि कैसन स्थिति बाटे। ठीक। अंत में 2-4-5 गो बात और कहें और बाद ये वीडियो खत्म कइल जाए। ठीक। हमनी के ए से लेके ई तक के सफर कैनी तय। अब ए से ई के बीच में कौन अक्षर सबसे ज्यादा जरूरी बाटे? हमारा हिसाब से जे जरूरी बाटे। जे मने जांच। जांच होई तो कारण मिली, कारण मिली तो सही रास्ता मिली। और का जरूरी बाटे, टी जरूरी बाटे, टीका। हेपेटाइटिस बी के टीका बच्चा के भविष्य बचा सकता, अब बड़ा लोग के भी जो बाटे आगे के जिंदगी बचा सकता अगर लोग टीका ले ले। ठीक। एस, सुरक्षित पानी, सुरक्षित सुई। साफ पानी ए आ ई से बचावे में मदद करी, सुरक्षित सुई आ खून बी आ सी के रास्ता रोकी। सबसे ज्यादा जरूरी बाटे एस, 7,
जे भी हेपेटाइटिस पॉजिटिव मरीज बाटे ओकरा के अकेला मत करी, ओके जांच करवाई, इलाज करवाई और उम्मीद तक पहुंचाई। ठीक ठीक बाटे। अब आज का करे के बाटे, आज रात में सूते से पहले 5 गो काम करी। पहला, और घर में केहू बच्चा बाटे तो ओके टीकाकरण वाला जे बाटे कार्ड देखी कि हेपेटाइटिस बी के ओकर जन्म वाला डोज, बाकी के डोज सब पूरा बाटे कि नहीं है। ठीक। दोसर चीज, घर में पूछी, पता लगाई कि भाई केकरो हेपेटाइटिस बी चाहे सी के पॉजिटिव रिपोर्ट तो नहीं है। अगर बाटे तो पूरा परिवार के जांच करवाई। अगर जांच नेगेटिव आवता तो फिर टीकाकरण के प्लान बनाई। तीसरा, जौन रेजर बा, ब्रश बाटे, ये सब अलग रखी सबके। ठीक। चौथा, अगला बार जब केहू रउआ के सुई देवे तो कहीं कि भाई हमारा सामने उस सिरिंज के पाकिट फाड़ा, अपना सामने खोलवाई। आ जे सुई देवे वाला बाटे अगर कहीं कि पाकिट फाड़े से पहले अपन हाथ तू धो बढ़िया से, आ ना तो सैनिटाइजर से अपन हाथ साफ कर। इहो देखी रउआ। अच्छा, अगर रउआ रिस्क में बानी, ठीक, तो जांच के विषय में अपना डॉक्टर से पूछी। ए आ ई से बचाव खातिर साफ बढ़िया पानी, साफ खाना। बी आ सी से बचाव खातिर खून वाला रास्ता सुरक्षित। बी से बचाव खातिर टीका। सी हो जाए तो इलाज खोजी, निराशा ना। अब कोनो मरीज के बीमारी के कारण अकेला मत करी। देखिए, हेपेटाइटिस जौन बाटे वो खाली लिवर के बीमारी नहीं है। हेपेटाइटिस जो बाटे वो जानकारी के कमी के भी बीमारी बाटे। कई बेर मने ये लाज के बीमारी बाटे। बहुत बार जो बाटे लोग का कही ओके डर के बीमारी बाटे। अब बहुत बार ये ऐसा बीमारी बाटे कि जेकर बचाव हमनी के अपना हाथ में बा, अगर हमनी के लगे सही जानकारी रहे। 2024 में ये लंबा समय वाला हेपेटाइटिस से दुनिया भर में लगभग 12-13 लाख लोग के जान चल गई। अब हेपेटाइटिस से मरे वाला बहुत गंभीर बीमारी होके बहुत सारा लोग के जान चल गई। लेकिन हम खाली निराशा वाला बात ना करें कि कहानी में एगो उम्मीद भी बाटे। उम्मीद ही बाटे कि हेपेटाइटिस बी खातिर टीका बाटे, हेपेटाइटिस सी खातिर ठीक करे वाला इलाज बाटे, हेपेटाइटिस ए आ हेपेटाइटिस ई खातिर रउआ हाथ में बा साफ पानी, स्वच्छता, हाथ के सफाई, सुई लेते समय ध्यान। ठीक। खून के जांच कइल जा सकता। माई से बच्चा तक हेपेटाइटिस बी जौन पहुंचे के खतरा होला बहुत हद तक घटावल जा सकता। लेकिन जानकारी हुई तब। ये लड़ाई कठिन जरूर बाटे, लेकिन हमने बेबस नहीं की। आज के युग में बहुत सारा समाधान बाटे। वही से आज ये जौन वर्ल्ड हेपेटाइटिस डे बाटे, ये पे हम रउआ से एक निवेदन करें, हेपेटाइटिस के छुपावे के नहीं खे। हेपेटाइटिस के मरीज से जब बाटे दूरी मत बनाई, गलत इलाज में समय मत गवाई, जांच करवाई, टीका लगवाई, साफ पानी पी, सुरक्षित सुई के इस्तेमाल होखे और सही इलाज तक पहुंची। याद रखी कि हर जॉन्डिस हेपेटाइटिस ना होला, हर हेपेटाइटिस में सब पियरे हो जाए आँख ऊँख, ऐसा भी ना होला। तो रंग पर फैसला मत करी, डॉक्टर के दिखाई, जांच करवाई। ठीक। हम डॉक्टर गौरव रउआ सब के एकदम दिल से धन्यवाद देतानी कि रउआ इस सारा जितना भी हम वीडियो सब बनावतानी सब देखतानी और ये लोग के भेजतो बानी। ई वीडियो के खास करके रउआ अपना घर परिवार दोस्त गांव सब में व्हाट्सएप ग्रुप होला, वो सब ग्रुप सब में, ठीक, इस सब में भेजी। हो सकता कि राउल जई भेजल वीडियो बाटे, ये वीडियो के वजह से कोनो बच्चा के समय पर टीका लग जाए, कोनो गर्भवती महिला के समय पर अस्पताल पहुंचा दे,
कोनो हेपेटाइटिस सी वाला मरीज जो निराशा में जियत होई वो निकल के जाके अपन इलाज करवा लेवे। आ कोनो परिवार के ऐसा सदस्य जरा से लोग दूरी बनैले बा कि ओकरा हेपेटाइटिस हो गई बा, दूरी बनावे के बजाय लोग ओकरा हाथ पकड़े के सीख जाए। वैसे ये वीडियो ज़्यादा से ज़्यादा लोग के रुआ भेजी। अपन अपना घर में सब लोग के खूब ध्यान रखी। हम तो साथ बढ़ले बानी, फिर भेंट होई। प्रणाम।